जोहार। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो अब बिहिनिया के 10 बड़े खबर। प्रदेश म 3 दिन ले भीषण गर्मी, छत्तीसगढ़ के मुंगेली 46 पार, आज लू के हे अलर्ट। गृह मंत्री अमित शाह हरियाणा में खेलो गेम्स इंडिया के करही शुभारंभ। हैदराबाद गैंगरेप केस म पुलिस जुवेनाइल आरोपी मन ले करही पूछताछ। राष्ट्रपति रामनाथ कोविंद कानपुर म व्यापारी मन ला आज करही संबोधित। दिल्ली के किडनी रैकेट मामला म एक अउ गिरफ्तारी, दू डॉक्टर संग अब तक 11 लोगन ला करे गइस गिरफ्तार। कर्नाटक म हिजाब पहिन के कॉलेज पहुंचिस छात्रा, 6 दिन बर करे गइस सस्पेंड। वाराणसी के अविमुक्तेश्वरानंद ला पुलिस ह मठ में करिस नजरबंद। ज्ञानवापी म पूजा के करे रहिस घोषणा। कानपुर हिंसा मामला म अब तक कुल 35 आरोपी मन ला करे गइस गिरफ्तार। आम आदमी पार्टी गुजरात के सबो सीट म लड़ही विधानसभा चुनाव, मनीष सिसोदिया ह कही। राजस्थान हाईकोर्ट ह एलडीसी क्लर्क के परीक्षा रद्द करिस, दौसा म पेपर लीक के शिकायत के बाद ले गिस फैसला। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।